मालिक साईं कंहिंखे रुआड़ी पर चाहीं तोसां कोई कोन कुछे थो न की तोखां को बि कुछे थो के त खिलियो खीर पीअनि था किन खां पहण थो पीहाई के त खिलियो खीर पीअनि था किन खां पत्थर थो पीहाई मुंहिंजा मिठा मालिक साईं कंहिंखे रुआड़ी पर चाहीं तोसां कोई कोन कुछे थो न की तोखां को बि कुछे थो के त खिलियो खीर पीअनि था किन खां पहण थो पीहाई कॾहिं तख्त जाके वाली वया पणजी दर दर साली कॾहिं तख्त जाके वाली वया पणजी दर दर साली तोखे आई रब जलाली वही तुंहिंजी थी बदहाली तुंहिंजी आहे बेपरवाही तूं थो शाहनि खे बि पिनाई तुंहिंजी आहे बेपरवाही तूं थो शाहनि खे बि पिनाई मुंहिंजा मिठा मालिक साईं कंहिंखे रुआड़ी पर चाहीं तोसां कोई कोन कुछे थो न की तोखां को बि कुछे थो के त खिलियो खीर पीअनि था किन खां पत्थर थो पीहाई के त खिलियो खीर पीअनि था किन खां पहण थो पीहाई कोई एॾो ग़रीब थिए थो जो पेट न पाले सघे थो कोई एॾो ग़रीब थिए थो जो पेट न पाले सघे थो को बुख ते वेला वेहे थो को गोश्त कुतनि खे पिए थो के मरीज़ कमाए कमाए कंहिंखे वेठे थो खाराए के मरीज़ कमाए कमाए कंहिंखे वेठे थो खाराए मुंहिंजा मिठा मालिक साईं कंहिंखे रुआड़ी पर चाहीं तोसां कोई कोन कुछे थो न की तोखां को बि कुछे थो के त खिलियो खीर पीअनि था किन खां पहण थो पीहाई के त खिलियो खीर पीअनि था किन खां पत्थर थो पीहाई पयो मिठो न पियो करे थो पढ़ो कलमो चाचा चवे थो पयो मिठो न पियो करे थो पढ़ो कलमो चाचा चवे थो न पिरोई पाण पवे थो तब चाचो न कलमो पढ़े थो पढ़ियो फाटियो जन्नत वारो ऐं चाचो बाहि पुॼाई पढ़ियो फाटियो जन्नत वारो ऐं चाचो बाहि पुॼाई मुंहिंजा मिठा मालिक साईं कंहिंखे रुआड़ी पर चाहीं तोसां कोई कोन कुछे थो न की तोखां को बि कुछे थो के त खिलियो खीर पीअनि था किन खां पत्थर थो पीहाई के त खिलियो खीर पीअनि था किन खां पहण थो पीहाई